अच्छा वीडियो सीधी कर। हाँ ठीक है। भैया तो मुद्दा लेट जा ऐसा करके वहाँ ये मैं ये कर हम बस खाली बंद कर रहा हूँ। ਉਹ ਇਹ ਨਾ ਸਰ ਜਦੋਂ ਪੰਜਵੀਂ ਪੜ੍ਹਦਾ ਸੀਗਾ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਇਹਨੇ 'ਚ ਵੱਜਿਆ ਸੀਗਾ ਕਿਸੇ ਦਾ, ਉਹ ਨਿਕਲ ਗਿਆ ਸੀ। ਉਦੋਂ ਇੰਨੀ ਗੌਰ ਨਹੀਂ ਕੀਤੀ, ਹੁਣ ਆ ਕੇ ਪਤਾ ਲੱਗਣਾ ਅੱਗੇ ਸਾਲ ਕੁਛ। ਇਹ ਖੇਡਣ ਖੁੱਡਣ ਜਾਂਦੇ ਸੀਗੇ, ਇਸ ਰਸਤੇ 'ਚ ਕਿਸੇ ਨੇ ਮੋਟਰਸਾਈਕਲ ਮਾਰਿਆ। इधर ही चली गई इधर हाँ हाँ जी सीधा हो जाओ। हाथ टेढ़े से रखो, चिढ़ पे कुछ नहीं करना, तेरा कर दे बस। निकला निकल गया मेरे पास है राय मुझको दे निकल अल्लाह तुम बोले आ रहे हैं ना घर? हाँ जी मैं भी आ रहा हूँ। हाँ जी कितने हो गया? दोनों का काम मोड़ना सीधी कर जो तस्दी कर ले बस। सीधे हो बिल्कुल सीधा हाथ नीचे। हाँ हैगी है हैगी बाहर का है। हैगी हैगी